जय जगन्नाथ। आपण को मो यूट्यूब चैनल को बहुत बहुत स्वागत। आज आम बनैबा गुजिया बा जहाँ को करंजी पिठा कहती। यह खाइबा को बहुत टेस्टी। यह को आपण स्टोर करी 15-20 दिन पर्यंत रखिपारे। यह बाहर क्रिस्पी भीतर बहुत नरम। यह को आपण पर्वपर्वाणी बा बंधु बांधव घर नहीं कि जाइपारे। यही भली पिठा बनैबा पई आपण वीडियो को स्किप न करी वीडियो को शेष पर्यंत देखंतु। तो चलंतु बनैबा करंजी पिठा। करंजी पिठा बनैबा पई एठी मु 2 कप मैदा नेछि। सेथिरे स्वाद अनुसार लूण पकाइबा। सेथिरे 2 चम्मच तेल ऐड करबा। ताको भल भाबरे गोळाई नेबा। ताको एभଳି हातरे मंथि ताको खास्ता करनेबा। ताको 5 ରୁ 10 मिनिट एभଳି खास्ता करबा। मैदा आम हाथ में मुठा हो जाउछि। मैदा हाथ में एभଳି मुठा हो गले जानिबे खास्ता हो गला। तापर सेथिरे अल्प अल्प करी पानी ऐड करबा। ताको भल भावरे चकटी नेबा। एभଳି डो प्रस्तुत करबा। ताको घोड़नी घोड़ाई किछि समय छाड़ देबा। एबे चलंतु पूरा प्रस्तुत करबा। एभଳି किछि नडिया को करी नै छी। किछि काजू पिस्ता बादाम किशमिश नै छी। 1 कप सूजी नै छी। कड़ाई रे घी गरम करबा। सेथिरे ड्राई फ्रूट्स को पकाइबा। ताको भल भावरे भाजी नेबा। तापर सेथिरे नडिया कोरा को पकाइबा। नडिया को एभଳି करी नै छी। यह खाइबा पई बहुत टेस्टी लागो। सेथिरे सूजी ऐड करबा। एबे एथिरे 2टी गुजराती को गुंड करी पकाइबा। सेथिरे 1 कप चीनी ऐड करबा। ताको भल भावरे गोळे नेबा। एबे हमर पूरा प्रस्तुत हो गला। तापरे डो को आणी गुळा करी एभଳି रोटी बेली नेबा। रोटी के अधिक मोटा किंबा पतला बेसी करिवेनी। तापर एक डबार कवर नहीं ताको एभଳି गोल रो शेप दे देबा। आपण मते याको छोट छोट गुळा करी बेली पारिबे। डबार कवर जेहेतु छोट थिला मु ताको आउटिया बेली नै छी। एबे ताको साइड रे पानी लगे नेबा। तापर सेथिरे पुरो देबा। पुरो देई ताको एभଳି हातरे चारि साइड रो चापी नेबा जेमिति कि पुरो सेथिरो बाहर को न बाहरे। जतिकी पुरो धरिबो सेथिरे पुरो देबा। ताको एभଳି फोल्ड करी चापी नेबा। तापर एक कंटा चामच साहाय्य ताको एभଳି डिजाइन करनेबा। एबे देखंतु एभଳି आपण डिजाइन करि पारिबे। देखंतु मु आपनको आ गुटे करी देखाउछि।
ସେଥିରେ ପୁର ଦେବା, ତାକୁ ଏଭଳି ଫୋଲ୍ଡ କରିଦେବା, ଏଭଳି ହାତରେ ଚାପି ନେବା, ଚାମଚ ସାହାଯ୍ୟରେ ତାକୁ ଏଭଳି ଚାପି ନେବା। ତାପରେ ଚାମଚର ପଛ ଭାଗକୁ ନେଇ ଏଭଳି ଭିତରକୁ ପୁରାଇବା। ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣ ଏଭଳି ଡିଜାଇନ୍ ମଧ୍ୟ ବନେଇ ପାରିବେ। ତାପରେ କଢ଼େଇରେ ତେଲ ଗରମ କରି ତାକୁ ଫ୍ରାଏ କରିବା। ଗ୍ୟାସର ଫ୍ଲେମ୍କୁ ଲୋରେ ରଖି ଫ୍ରାଏ କରିବା, ଯେମିତି ତେଲ ଅଧିକା ଗରମ ହୋଇନଥାଏ। ସିଙ୍ଗଡ଼ା ବନେଇବା ପାଇଁ ଯେମିତି ହାଲକା ଗରମ ତେଲରେ ଫ୍ରାଏ କରାଯାଏ, ଏଇ କରଞ୍ଜି ପିଠାକୁ ଆପଣ ସେମିତି ଫ୍ରାଏ କରିବେ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ତାର ବବଲ୍ସ ଆସିଲାଣି। ଏଭଳି ଭାବରେ ଚାଲନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ ପିଠାକୁ ଫ୍ରାଏ କରିବା। ଏହି ପିଠା ବନେଇବା ପାଇଁ ଅଧିକ ସମୟ ଲାଗିବ, କିନ୍ତୁ ପେସେନ୍ସର ସହିତ ବନାନ୍ତୁ। ଏହି ପିଠା ଖାଇବାକୁ ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଲାଗିବ। ଏଭଳି ଭାବରେ ସବୁ ପିଠାକୁ ତେଲରେ ପକାଇବା। ଟିକେ ହୋଇ ଆସିଲେ ତାକୁ ଓଲଟାଇ ଦେବା। ତାକୁ କେୟାରଫୁଲି ଓଲଟାଇବେ। ଯେମିତିକି ପୁରା ନ ବାହାରେ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ପିଠାର କଲର୍ ଚେଞ୍ଜ ହୋଇଗଲାଣି। ଏବେ ତାକୁ ଛାଣି ନେବା। ଦେଖନ୍ତୁ ପିଠା କେତେ ସୁନ୍ଦର ହୋଇଛି। ଏବେ ଆମର ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଗଲା କରଞ୍ଜି ପିଠା। ଏହାକୁ ଆପଣ ପିଠା ଓ ମିଠା ମଧ୍ୟ କହିପାରିବେ, କାରଣ ତା ଭିତରେ ମିଠା ହିଁ ଅଛି। ଦେଖନ୍ତୁ ପିଠା କେତେ ସୁନ୍ଦର ହୋଇଛି। ଏହାକୁ ଆପଣ ଘରେ ବନାନ୍ତୁ, ନିଜେ ଖାଆନ୍ତୁ, ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ମୋ ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥିବ, ଲାଇକ୍, ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ଦବାଇ ଦେବେ, ଯାହାଫଳରେ କି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ନୋଟିଫିକେସନ୍ ପହଞ୍ଚି ପାରିବ। ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।